ते चिंता झन कर भाई, मैं तोर जीजा से ना 5000 मांग के तोला भेज दूँ। हाँ। अबे यार, ये पैसा ल कहाँ रखंव? अबे फेर बहाना मार के पैसा मांगही अपन भाई ल दे बर। एक काम करथंव, लुको देथंव कोनो कती। हाँ, ये सब्जी लेहे वाला थैला में रख देथंव। मोर पर्स ल खोजही, लेकिन ये थैला ल नहीं खोजय। ए जी, मोला 5000 दे त, मोला काम हे। 5000 रुपया? पागल, 500 रुपया नहीं है पर्स म। कल के पूरा लेबर मन के पेमेंट कर दे हंव, त पैसा नहीं है मोर पास। जब भी मोला कुछ काम रहिथे ना, तभे तोर पास पैसा नहीं रहय। ले ना, त कल परसों ले लेबे। नहीं चाहिए तोर पैसा हा। मैं जात हूँ मार्केट सब्जी ले बर, ते चल दे अपन काम में। अरे रुक तो, रुक तो। अबे यार, गए साले पैसा। चल जाऊं काम में। सुन, आज ट्रैक्टर ला खाली करके पैसा भी ला साथ में लाबे, भैया फिर मोला बोलही। अउ थोड़ा जल्दी आहा खाली करके, ठीक है? चल। हेलो। हेलो, कहाँ हस? कतना टाइम आबे? अरे ले ना बेबी, आज जल्दी आ जाहूँ। अरे मैनेजर हूँ यहाँ के, अब भैया तो एक एक घांव मोर बात मान जाथे, मैं आ जाहूँ। ले ले भैया, आगे, रखत हंव ना। भैया नमस्ते। नमस्ते भाई। भैया मैं कहत रहे हूँ, मोर तनखा ला बढ़ा देते। अबे ते काम ही का करथस जो तोर तनखा बढ़ाऊं? त भैया आज मोला छुट्टी देते, गर्लफ्रेंड करा मिले जाहूँ। अच्छा, ते ओती मिले जाबे त तोर काम यहाँ कौन करही? ये क्या सुन रहा हूँ मैं? अच्छा, आज कितना ट्रैक्टर ईटा बिकिस हे? मैं का जानव? अबे ते नहीं जानबे तो कौन जानही? तही तो मोर मैनेजर हस ना। अरे एक ट्रैक्टर बिकिस भैया, एक ट्रैक्टर। इसने बताया करना गोपाल भाई। एक काम कर, सुन गोपाल, ए धर पैसा, जा तो मार्केट से ना सब्जी लेके ना तोर भाभी यहाँ छोड़ देबे। हाँ भैया। अरे आ दीदी, आ, बैठ बैठ। कहाँ गए रहे अम्मी? अरे वो हमर नवा घर नहीं बनवावत हन दीदी संतोषी नगर में, उही ल ना देखे बर गे रहेन। ले बाबू, तैं नीचे में बैठ जाना बेटा। तैं जानत हस अम्मी, ओ सरिता हे ना, ओखर डउका हा आने करा चक्कर चलत हे ता। सही मा? ओ बेस्या टूरी ले एक शरम नहीं लगय, ओ डउका लोग करा लटर सटर म परे हे बता। अइसने म घर ह बर्बाद नहीं होत हे बहिनी? अरे वो बिचारी के ऊपर का बीतत होही, ओकर पति ओला धोखा देवत त। नहीं बहिनी, ओखर डउका च रोगहा खराब हे, तब वो कैसे करे हे बता ना। आय, वो टूरी ल थोरी न दोष हे, टूरा म दोष हेवय, जाने। वैसने पति ल ना जहर देके मार देना चाहिए। हाँ बहिनी, अइसना ला तो मार देना चाहिए। दू दी ठन डउकी चलात हे, लाज के ना शरम के किस्से वाला। ले बैठ दीदी, मैं तोर बर चाय बना के लात हूँ। हाँ बहिनी, जा। अबे यार, कितना ज्यादा सीमेंट खपत होथे यहाँ। भैया, मोला एडवांस दे देते गा। का चीज के एडवांस बे? अभी 4 दिन पहले सब कुछ पेमेंट करे रहे हों ना, फिर का चीज बर चाहिए? भैया, मोर अम्मा के अचानक तबीयत खराब हो गे गा, एखर लिए चाहिए रिहिस गा, हॉस्पिटल लेगना हे। अरे सॉरी भाई, माँ माँ होथे यार। एक काम कर, धर पैसा और 4 दिन तक काम मा मत आबे और तोर 4 दिन के पेमेंट भी करहूँ मैं, ठीक है? हाँ भैया, धन्यवाद भैया, धन्यवाद। अरे मैं धन्यवाद के कोई बात नहीं भाई, काहे कई आदमी मन ना बहाना मार के एडवांस लेथे, छुट्टी लेथे, एकर वजह से काकरो पर भरोसा करना मुश्किल रहिथे। ले जा आराम से ना, माँ के ध्यान रखबे। खाना निकालों जी? अरे नहीं यार, आज मोला भूख नहीं लगत हे। एक काम कर, जा तैं खा ले, मैं आराम करत हूँ, ठीक है? आज मैं भी खा डरेंव, मोला अब्बड़ भूख लगत रिहिस ता। अरे वाह मोटी। ये बस मोबाइल ला चार्जिंग में रख के आत हूँ, फिर मैं सोहूँ ना। अच्छा सुन, रात भर मोबाइल ला चार्जिंग में लगा के मत सुते रहिबे, बैटरी फट जाथे। अरे तैं चिंता झन कर जी, मोबाइल के बैटरी निकाल के ना मोबाइल ला चार्जिंग में लगाहूँ। चल मैं जात हूँ, ठीक है? हाँ, आज कपड़ा धो धो के ना मोर हाथ दुख गे, इतना गंदा रहिस तोर कपड़ा मन हा। अरे कल पहिने रहे जे कपड़ा थोड़ी धोए तैं। हाँ, ओला धो दे। अरे भगवान, ओमा पैसा रहिसे, कहाँ हे कपड़ा? तहूँ ल देखे जाए ना। तोला ना एक कन समझदारी नहीं यार, कपड़ा लेके चेक करके तो धोना चाहिए ना, पैसा कौड़ी रहे रुआए। अरे, एमा पैसा कहाँ गे? पैसा? पैसा गल गिस होही। ए जी, हमर नया घर में कब शिफ्ट होबो हमन? अच्छा मुहूर्त देख के जल्दी हो जाबो। हाँ, तो चल ना एक बार घर ला देख के आबो, पूरा सामान मन जतर कतर पड़े हे घर में। अरे मोला काम मा जाना हे यार, मैं नहीं जाऊँ। तैं काबर कूदा? छोड़, छोड़ मोला। अरे चल, एती आ, एती आ। चल, एती आ। छोड़ मोला। तैं कोन हस जा, मोला मर जाए दे, मोला नहीं जीना हे। अरे यार, तैं इतना बढ़िया जवान अबला नारी होके काबर मरना चाहत हस? मोर पापा के सेती, वही मोर जान के दुश्मन हे। का? तोर पापा तोर जान के दुश्मन हे? बिना मोर मर्जी के सरकारी नौकरी वाले करा मोर शादी करात हे। अरे पागल, तोर पापा तोर भले के लिए बोलत हे ना। वैसे भी आजकल सरकारी नौकरी वाला ना दमांद मिलना मुश्किल हो गए हे। सरकारी नौकरी वाले त का हो गए, पूरा डोकरा हे ओहा। ले देख। अरे हव यार, सच में तोर बाप ह तोर जान के दुश्मन हे भाई। अब बता, एखर से मोर शादी हो जाही त मैं एखर पत्नी कम बहू ज्यादा दिखिहूँ। अरे यार रुक जा, मैं ना तोर पापा ल समझाहूँ, वो तोर संग बहुत गलत करत हे वो। अरे तैं नहीं जानस मोर पापा ला, वो काकरो कहना नहीं माने। पिछले बार मोर मामा समझाए के कोशिश करे रहिसे त ओखर पैर ला काट दे रहिसे, अउ वही पैर ला पकड़ के थाना चल दे रहिसे। अभी अभी जेल ले छूट के आए हे। पापा, भैया, भाई। यही तोर पापा हे? हाँ, अउ एमन भैया हे। मैं समझ गया, तैं काबर शादी नहीं करना चाहत रहे। अरे हव काका, वो डोकरा हे तेकर सेती। अच्छा, तैं जवान हस बे? डैडी, लगथे दीदी ल फंसा ले साले। मतलब यही लड़का के कारण तैं शादी नहीं करना चाहत रहे ना? अरे नहीं नहीं काका। ए, तैं चुप बे। छोटे, ये साले के मुंह ला बांध। हाँ बड़े। चल पहिना बे। अरे नहीं नहीं भैया। साले, तैं हमर बहिनी कर प्यार मोहब्बत करके शादी नहीं करना चाहत हस? चल बे पहिना। ए ले, भर सेंदूर। भर बोलेंव ना। अउ सुन, मोर बेटी के आंख से ना एक भी आंसू नहीं आना चाहिए। छोटे, जा, आज से तैं अपन दीदी जीजा मन घर रहिबे, हमर एक्के झन बहिनी हे, एखर ऊपर आंच नहीं आना चाहिए। मोला पता हे जी, तोर बिना मर्जी से बिहाव होए हे, अउ तैं सोचत होबे कि मैं काबर कुछ नहीं कहेंव। आज के जमाना म मरत इंसान के वीडियो बनाने वाला हे, तमाशा देखने वाला हे, लेकिन तैं मरत इंसान ल बचाने वाला हस। त मैं सोच सकथंव कि तैं अपन पत्नी से कितना प्यार करबे। मोला वो डोकरा के साथ जिंदगी बिताए से अच्छा कि मैं तोर पैर के नीचे अपन पूरा जिंदगी बिता लूं। हे भगवान, तैं का दुविधा म फंसा दिए हस मोला। अगर एला पता चलही कि मैं शादीशुदा हंव करके, तो ये तुरंत मर जाही, अउ ये मरही त एकर बाप आके मोला मार दिही। जीजा जी, चल ना, तोर घर चलथन। ए जी, हमर नया घर में कब शिफ्ट होबो हमन? अरे, तोर घर कैसे सुनसान हे? कोई नहीं रहे का यहाँ? अरे हव यार, मोर ना कोई नहीं है, मैं बस अकेला रहिथंव। तैं चिंता काबर करत हस? मैं हंव ना। चला। The number you're calling is currently switched off. कत्ता टाइम हो गे, अभी ले नहीं आए, 10 भी बज गे भाई। अतना लेट तो कभी नहीं करे। छोटे। हाँ दीदी। ए ले तो मोर पास कुछ पैसा है, जा तो मार्केट से कुछ सामान अउ कपड़ा ले आबे। ऐसे? ले ना, ठीक है, पैसा दे दे, मैं आत हूँ लेके। कहाँ रहे जी? रात भर तोर फोन भी नहीं लगत रहिस हे। अरे यार यामिनी, तोला मैं का बताऊं। का हो गे? अरे कल संझा आत रहेंव ना घर, अचानक से बहुत अकन ईंटा के ऑर्डर आ गे। अब पूरा रात भर गाड़ी चलिस हे, ठोके सालो मैनेजर भी छुट्टी ले लिस कल, एकरे वजह से नहीं आ पाएंव यार। वो सब ठीक है, लेकिन मोला एक बार फोन करके बता सकत रहे। अच्छा, मैं रात भर कितना परेशान रहे हूँ। अरे जहाँ ईंटा छोड़ गे रहेन ना, ओती बर नेटवर्क नहीं रिहिस पागल। अउ कल ओती गे हंव ना, तो बहुत मिस करे हंव यार। एक काम कर, जा त मोर लिए पानी लेके आ, ठीक है? हाँ। हे भगवान, बाल बाल बच गेंव आज। लेकिन का दशा हो जाही लगथे। ए जी चाय। हाँ, हाँ। का बात है मोटी, आज भारी सुग्घर लगत हस। का रात भर नहीं आएस, तेकर कारण मस्का लगात हस मोला? अरे पागल, ये जान तो पूरा तोर हे, तो एक ठी छोटे से रात ला धर के काबर बैठे हस? सुन ना मोटी, मैं ना तोला कुछ बताने वाला हूँ यार। हाँ, बता। ए पकड़ ने कन। ओ ना, हमन के भट्ठा म ना ऑर्डर बहुत आवत हे यार। अरे वाह, ये तो बहुत अच्छा बात है जी। हाँ, लेकिन ठौके टाइम में वो मैनेजर भी छुट्टी ले लिए हे। अब मोला एक दिन घर में रहेल पड़ही अउ एक दिन वहाँ भट्ठा में रहेल पड़ही, वरना भट्ठा के अच्छा खासा नुकसान हो जाही यार, मैं नहीं रहूँ त। का? मैं नहीं रह सकूँ तोर बिना। रहेल तो महूँ नहीं सकूँ तोर बिना। एक काम करथन, साला भट्ठा ल ही बंद कर देथन यार, सड़क में गुपचुप बेचबो। कैसे बात करथस जी, अतना बढ़िया काम चलत तेला छोड़ के गुपचुप बेचहूँ किथस? मैं रही जाहूँ, एक दिन यहाँ रही जाबे, एक दिन वहाँ रही जाबे। अरे यार, लेकिन मैं काहीं नहीं होवय। ले ठीक है भाई, ते कहत हस त, वरना मैं तोर बगैर नहीं रह सकूँ। चल ठीक है, मैं जात हूँ फिर ना। अभी तो आए हस जी। अरे कैसे करबे यार, काम बहुत है ना वहाँ। हाँ, ले चाय पी ले त। अरे भाई के, अब तेला ते ही पी ले, ठीक है? अच्छा सुन, आए टाइम ना मोर लिए साया लेके आ जाबे यार, मोर साया चिरा गे हे। साया ना? हाँ। हाँ ठीक है, ले आहूँ। चल जात हूँ ना। हाँ। श्री, श्री। कैसे आज इतना जल्दी आ गए जी? मैं ना कुछ बताना चाहत रहेंव। त बता ना। कैसे भैया अभी तक नहीं आए? अच्छा जी, त बता तो का बताने वाला रहे? यार ना, मोर ऑफिस के ना काम बढ़ गे, अब मोला दो ठो ऑफिस संभाले ल पड़ही। अरे वाह, ये तो बहुत अच्छी बात है। अरे हाँ, लेकिन अब मोला एक दिन घर म रहे ल पड़ही अउ एक दिन ऑफिस म। का? सुन ना जी, तोला तोर ऑफिस में मना करत नहीं बनही का कि मैं नहीं रुक पाऊँ करके? अरे ओमन नहीं माने यार, ऐसे बोलहूँ ना तो सीधा मोला काम से निकाल दिही, अउ ओकर बाद मोर पास कुछ काम भी नहीं है। अरे हे भगवान, तोला काम से मत निकाले, नहीं तो हमन का खाबो? सुन ना जी, तैं एक दिन वहाँ रुक जाबे, एक दिन यहाँ, मोला कोई दिक्कत नहीं है। अच्छा तो चल ठीक है, जात हूँ ना मैं। सुन ना जी, वो छोटे बर ना कपड़ा पैंट ले आबे, ओकर सुनाही बेचारा सो। हाँ, ठीक है, ठीक है, आत आत ले आहूँ ना। ठीक। यार, ये बहुत जल्दी जल्दी टाइम म कपड़ा छोड़ना हे ओती। सुन गोपाल, ये कपड़ा रखे रह। हाँ भैया। मैं थोड़ा टाइम आके फिर कपड़ा चेंज करहूँ ना। भैया, लेकिन तैं बार बार कपड़ा काहे चेंज करथच? तो समय आही ना, सब सही बता दूहूँ तोला, ठीक है? कपड़ा काबर चेंज करथंव। फिलहाल ये कपड़ा रखे रह, मैं आत हूँ। हाँ भैया। अतना जल्दी कइसे आ गे जी? अरे, तोर सामान ला मंगाय रहेंव यार, फिर भुला जातेंव तो बाद में मुंह फुला लेते। धर। चल, मैं जात हूँ, हैं? रुक, रुक, रुक। अरे, अब जल्दी आ ना यार, मोला जाना हे, टाइम होवत हे। ये झुमका ल जेन दुकान से लाय रहेस ना, उही दुकान से ना एकर पेच ला देबे, ढीला हो गे हे। अरे यार, दे। चल, जात हूँ। अरे, आ गे जी तैं। हव यार, ये छोटे के कपड़ा ले आय हंव। छोटे, गंजा। अरे, का होगे जीजा? ये तोर नया कपड़ा हे, दे। सही मोरेच बर हे का? हाँ, हाँ। अरे वाह जीजा। जा पहिन के आ तो। ले त पहिनेच के आंव का? हाँ, हाँ। आत हंव फिर मैं। कइसे? ओखर बर कुछ लाय, मोर बर कुछ नइ लाय? पानी पीना रहिस यार। झुमका, मोर दिल कहत रहिसे, तैं मोर बर कुछ न कुछ लाय हस करके। तैं मोला सरप्राइज देना चाहत रहे ना, अउ गलती से गिर गिस। हाँ यार। सही में तैं मोर से कितना मया करथस। जीजा, कइसे दिखत हंव मैं? ओती बर के सामान ल एती ले आय का गलती से? अरे, वो दुकान वाला ना गलती से दूसरा थैला दे दिस यार। एक काम कर, जल्दी उतार ले, मैं वापिस करके लेके आहूँ। अबे साले दुकान वाला मन भी ना, जेला पाथे ओला थमा देथे का। देख ना कइसे भैया टाइप दिखत हे। ला जल्दी, ला जल्दी। अरे रहन दे ना जीजा, बने खुल्ला खुल्ला लागत हे का। ला दे बे कपड़ा ला, अजीब दिखत हे सर। कइसे भैया हे। ले ला। मोटी, यामिनी। हाँ जी। हाँ? अउ तैं काकर कपड़ा ल धर के लेके आ गे जी? मैं तोर करा साया मंगाय, तैं पैंट शर्ट लेके आय हस। हैं? अरे वो दुकान वाला ना गलती से दूसर के थैला ल दे दे रहिस होही वो। एक काम करबो, कल मैं तोर साथ में जाहूँ अउ संग में कपड़ा ले लेबे, ठीक हे? तोला जो चाहिए। सही में? हाँ। मैं सूट भी लूहूँ। हाँ ठीक हे, तोर लिए सूट भी ले दूहूँ, नाइटी भी ले दूहूँ, ठीक हे? एक काम कर, जा मोर बर जल्दी खाना निकाल। हाँ। अब खुश? ले डारे ना कपड़ा? हाँ, तो सब तोरे मन के ले हंव ना, मोर मन के थोड़ी ले हंव। अरे भगवान, त थोड़ा कम खर्चा करे कर रे। त कमात हस त कइसे खर्चा नइ करहूँ मैं? कहाँ करबे पइसा मन ला? कइसे देहा जीजा कस लगत हे भाई? अब यहाँ से तैं ऑटो पकड़ के चल देबे, ठीक हे? मोला भट्ठा जाना हे यार, जल्दी वहाँ काम हे। ठीक हे। हाँ, अउ आराम से जाबे, हैं? हाँ। रुक, दीदी ल बतात हंव। ये साले जीजा ह मोर दीदी ला धोखा देवत हे। वो दूसरे लेडीज कना बइठे हवय, ओखर तीर गुलछर्रा उड़ात हे। दीदी ल बताहूँ। दीदी, दीदी, दीदी। का होगे रे? तैं तो लूट गे वो, बर्बाद होगे वो। तोर डउका तोला धोखा देथे। ए तैं का बोलत हस रे? मैं अपन आंखों से देखे हंव का, वो दूसरे लेडीज कना ना बाजार में ना घूमत रहिसे। त फिर गांजा पी के आय हस? जा चुपचाप जाके सो। ये क्या सुन रहा हूँ मैं? कहीं टूरा सही तो नहीं बोलत रहिसे? नहीं, नहीं, वो मोला धोखा नहीं दे सके। मैं भी कुछ भी सोचत हूँ। ए भैया, कतना टीम आही? पइसा ल देना रहिसे। अतना पइसा रहे के बावजूद भी एक ठी कार नहीं ले सके। वो खड़खड़हा बाइक म घूमथे, समझे नहीं आय। अरे नमस्ते भैया। अरे नमस्कार भाई। दे भाई। अरे गोपाल, तोर बाल कहाँ गे? अरे का बताओं भैया, कल मोर सेटिंग ह मिले ल बुलाए रहिसे, ओह कोनो टूरी मोला मत पटा ला कहिके मोर पूरा बाल ल बुची बुची काट दिस। त ओला बताते नहीं रे। का भैया? कि तोर छोड़े मोला दूसरा टूरी सूंघे भी नहीं करके। चल ठीक है, जात हूँ भाई, हाँ? ले ठीक है, हाँ। एहू भैया हर हमेशा मोर बेइज्जती करत रहिथे। बे गंजा, तैं एजग का करत हस बे? साले डरवाए के लिए खड़े हे। खाना निकालों का? अरे नहीं यार, मोला खाना खाए के मन नहीं होथे, मैं आराम करत हूँ। अच्छा ठीक है, ले तो फिर आराम कर ले। हाँ। अच्छा सुन ना जी, आज छोटे ह तोला मार्केट में देखे हों कहत रहिसे। अउ बोलत रहिसे कोनो दूसर लेडीज संग घूमत हे कहिके। अरे तोला पता है, वो टूरा गांजा पी के सब अनाप शनाप बोलत रहिसे। मैं ओखर विश्वास करिहौं, मोला पता है तैं कैसे इंसान हस। मोटी, अरे यार, भूख लागत हे। आगे जी। हाँ। सुन तो, एक ठो काम रहिस तोर से। हाँ, बोल। ओ दिन साड़ी खरीद के लाए रहेन ना, ओला चेंज करना है, चल तो। अरे यार, मोला पैसा लेहे ल जाना है, तैं चल देबे। तोला कहीं भी जाए ल बोलबे ना, कभी नहीं जास तैं मोर साथ में। ले ना यार मोटी, चल देबे तैं। अउ ना अपन लिए एक ठो नया साड़ी भी ले आबे, ठीक है? सही मा, एक ठो अउ नया साड़ी लूँ? ले त मैं अभी तुरंत जात हूँ ना। अरे खाना दे दे भगवान। भगवान दू ठो खात दे हे ना, निकाल के खा ले। मस्त, कलर भी बहुत जोरदार है ना। हाँ। ये रेड देखिए आप, बहुत प्यारा रेड है। अगर आपने पहन लिया ना, मजाक नहीं कर रहा हूँ, रोड में एक्सीडेंट हो जाएगा। भैया, ये साड़ी ना डन हे, मैं एला ट्राई करके आत हूँ। हाँ, देख लेवा ना दीदी। हाँ, देख लेवा। हाँ। अरे वाह, कितना अच्छा साड़ी है। भैया, इसका क्या प्राइस है? ये सिर्फ 950 की दीदी। इसको पैक कर दो। दीदी, पैक तो कर दूं, पर ये बिक गई है। अरे, तोला अच्छा लगे तो तहीं रख ले न दीदी, मैं एला पसंद कर चुके हूँ। सही में दीदी, ये साड़ी ला मैं रख लूँ? हाँ, रख ले। भैया, इसको पैक कर दो। भैया, एला भी पैक कर देबे ना। हाँ जी। तोला पता है भी नहीं, यहाँ कोई भी साड़ी खरीदे के लिए आथे ना, तो एक ही नजर में साड़ी पसंद करके लेके जाथे। यही तो कलेक्शन है दीदी हमारे सपना साड़ी का। नमस्कार भैया। अरे नमस्कार भाई, बैठ। आजकल तैं भट्ठा वट्ठा म आत नइ हस भैया। अरे वो सब ला छोड़, एक काम कर, ये सीमेंट वाला और रेती वाला ला पैसा दे देबे, ठीक है? पकड़। हाँ भैया। अरे बहिनी, तैं आ, बैठ बैठ। हाँ दीदी। वैसे तैं कहाँ रहिथस दीदी? संतोषी नगर में। संतोषी नगर? अरे वहाँ हमर घर हवय, लेकिन अभी शिफ्ट नहीं होयन। हाँ, सही में बहिनी? हाँ। ले तो फोन नंबर दे दे, जब भी आबे त मोला कॉल करबे। हाँ। हमर घर में बैठे आबे ना। हाँ। ए ले। अरे, तोर झुमका तो बहुत अच्छा दिखत हे बहिनी। हाँ, तोरो झुमका अच्छा लगत हे, लेकिन अइसने झुमका मोरो पास हवय। हाँ। हाँ। टाइम कितना हो गे दीदी? 12 बज गे दीदी। अरे, 12 बज गे, बस कत्ते टाइम आही? घर जाए बर ना अब्बड़ टाइम होवत मोला। हाँ, महूँ ल जल्दी जाए बर रहिस हे। हाँ, घर जाके खाना वाना भी बनाए लगही ना। अरे गोपाल। हाँ भैया। वो दोनों महिला मोला चिन्हे चिन्हे कस लागथे यार। अरे भैया तो भाभी है, रुक मैं बुला के आता हूँ। अबे। भैया तैं भाभी ल देख के लुकात काबर हस? अबे भाभी ल देख के नहीं लुकात हूँ रे, ओकर बगल में बैठे जेला देख के लुकात हूँ। वो कोन हे गा? वहू तोर भाभी है। अच्छा, तैं आ गे। देख ना जी, मैं अपन बर साड़ी लेके आए हूँ। हैं? रुक जा, तोला देखात हूँ। अरे, अरे, नहीं लगे। नहीं, तैं लाए होबे, अच्छा से लाए होबे, नहीं लगे, नहीं लगे भैया। ए कोन हे? ये ना मोर दोस्त हरे, साथ में दोनों कोई काम करथन। लेवा, ठीक है, मैं तुमन दोनों बर चाय बना के लात हूँ। हाँ, हाँ, हाँ। हे भगवान, बाज गे भाई, नहीं जाना बाज गे, बाज गे। भैया सुन ना, चाय के संग में बिस्कुटो मंगवा देना। रान, तोर बर नाश्ता में पोहा भी बनवा देता हूँ। आज के ट्रैक्टर एक बिके हे? एको ट्रैक्टर नहीं बिके। अबे तो तैं यहाँ रहिबे थोड़ी बिकही, चल जाबे वहाँ। मैं खातिर चाय पी लेते हूँ। चल निकल। नाश्ता करबे। बस 5 मिनट लगही चाय बने में। तुहर दोस्त कहाँ चल दिस जी? काबर भेज दिया तोला? अरे यार, जवइया ल ना कोई नहीं रोक सके। अब ये जो चाय है ना, ये सिर्फ मैं ही बस पीहूँ। छोड़ ना जी, छूट जाए। अरे नहीं आए ना। हेलो भैया, नमस्कार भैया। नमस्कार, का होगे? जा ते एक कन मशीन ला देख तो। सब ठीक है का भैया? हाँ, सब ठीक है। कैसे बे? त तो कहत रहे मशीन में करंट हवा कहिके। साले मोला मरवा ही देही। आगे जी। हाँ यार। चल जल्दी तैयार हो, तोला ककरो से मिलाना है। हाँ। आज मोटी, आज पूरा दिन तोर साथ रहूं। मैं नहा वहा के जल्दी कपड़ा पहन के आता हूँ, ठीक है? हाँ, हाँ, आवत हूँ, कोन ए? अरे दीदी, तैं? आ, आ, बैठ, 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 रुक जा ना, बैठ। मैं है ना दीदी, तोर अब्बड़ टाइम से रास्ता देखत रहे हूँ। हाँ, का करबे बहिनी, वो मोर पति काम म गिसे ना, ओखर बाद आए हँव। अउ घर म भी बहुत काम बूता रथे। हाँ, ले बैठ, मैं चाय लेके आत हूँ ना। हाँ। अब थोड़ा फ्रेश लागिस हे। रुक बे, तोला ना मोर पति से मिलात हूँ। अबे, ये यहाँ का करत हे? ए जी! कहाँ लुकाऊँ मैं? एमा नहीं घुसरे सकूँ। ए जी! अरे वो बाथरूम में हूँ, अचानक से मोर पेट ह गड़बड़ा गे हे। ले बहिनी, अब मैं जात हूँ, घर में भी बहुत काम पड़े रथे, फिर कभी आऊँ। अउ घर वर में सब बढ़िया दीदी? हाँ, सब बढ़िया है। चल आ, तोला अपन घर दिखा देत हूँ। हाँ, ठीक। ये ना हमर मन के बेडरूम हरे। ते पर्दा म काबर छुपत हस जी? अरे वो मैं नहा के आया हूँ ना, तो अपन चड्डी खोजत हूँ। ले ठीक है, चल आ बैठ। हाँ। ले बहिनी, अब मैं घर जात हूँ ना। हाँ दीदी। कहाँ गे तोर सहेली ह? वो तो चल दीच। अरे तो रोक के रखते ना, बस आई तो मैं आने वाला रहे हूँ। रुक, अभी मैं फोन करत हूँ ना, ज्यादा दूर नहीं गे होही। हाँ, भाई के जान ले, बेचारी घर में कुछ काम वाम होही। हाँ, बोलत तो रहिस कि घर में काम हे करके। हाँ, देख मैं केहेंव ना। अच्छा सुन तो, मैं तोला अपन झुमका दे रहे हूँ ना, पेच लाए बर, कहाँ है मोर झुमका? हाँ। अरे ओला ना दुकान में ही भुला गे हूँ, लेके आके, लेके आ जाहूँ। अच्छा ले ठीक है, ले ते बैठ, मैं खाना निकाल के लात हूँ। हे भगवान, ऐसे भी मोर जिंदगी में कष्ट रहिस हे, ये दोनों कोई सहेली बना के अउ कष्ट भेज दे हे। अरे, ये इतना जल्दी पहुंच गए? फोन भी करत हे। हेलो। कहाँ हस? अरे कहाँ रहूँ यार, अरे कहाँ रहूँ यार, काम में हूँ। जल्दी आ तो, मोला थोड़ा काम हे। अरे मोला अभी आत नहीं बने अभी। अरे 10 मिनट के लिए आ ना, फिर चले जाबे। अरे नहीं आऊँ यार अभी मैं। मैं नहीं जानों, तैं आ मतलब आ। अब चल रख, मैं आता हूँ, दिमाग खराब मत कर अब। चल जी, खाना निकल गे। मोटी सुन ना, मोला अचानक से जाना होथे यार, मैं जात हूँ, हैं? तो खाना तो खा ले। अरे वो दूसरा वाली इंतजार करत हे ना। मतलब? मतलब वो दूसरा काम वाला इंतजार करत हे, एक ठी ईटा के ऑर्डर आहे ना अचानक से, ओकरे सेती जाय ल पड़त हे। अउ सुन, वो खाना निकालेस ना, जेला तैं खा ले, हैं? मैं आत हूँ जल्दी, ओकर बाद खा लूँ। हाँ। एकरो काम के ना कोई ठिकाना नहीं, कतनो टाइम भी बुला लेथे भाई, खाना भी खाए ल नहीं देवे। ए जी, देख तो कोन आए हे। कोन आए हे? देख तो। अरे, इमन काबर आए हे? का? मतलब इमन कब आइस हे? अभी। अउ पाँव परत हँव बाबू। खुश रही बेटा, खुश रही। हे भगवान, हर साल नया नया बीमारी आथे, एकाक बीमारी एहू मन ला पकड़ा के अपन पास बुला ले। अउ भैया, पाँव परत हँव। खुश रह भाई, खुश रह। अउ सब बढ़िया? हाँ भैया, सब बढ़िया। ए जी, देख ना पापा हमन बर का लेके आए हे। अरे, अब का ओकर साथ हमन खेलबो? अरे पागल, हमर लिए नहीं, हमर लइका होही तेकर लिए लेके आए हे। ओ अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ले मैं फ्रेश होके आत हँव, हैं? हाँ। ले बैठा तुमन। ले बेटी, त हमन जावत हवन। अरे नहीं नहीं पापा, अतका दिन म आए हे त एक दिन रुक जावा ना। नहीं बहिनी, बहुत काम हे घर डहर, जाय ल पड़ही। चल बाबू, चल। चल, चल, चल। चल, हो गे तैयार, अब नया घर ला देख के आ जाथंव। एला तो कोई चिंता फिकर नहीं हे घर के, मैं ही देख के आ जाथंव। सामान मन भी वहाँ इसने रहन बहन पड़े हे। हेलो। हेलो, जी मैम, आपका पार्सल था। हाँ भैया, घर आ जाओ ना। मैम, आपका लोकेशन थोड़ा दिक्कत जा रहा है, आप ये चौक पे खड़ा हो, आप आ सकते हो क्या? अच्छा ठीक है। जी, जी, मैं आ रही हूँ। ओके, मैं वेट कर रहा हूँ। छोटे, ए छोटे, छोटे, एहू टूरा काम के टाइम में कभी नहीं मिले। मैं ही चल देथंव पार्सल ला ला। अरे, यहाँ ताला लगे हे अउ चाबी तो ओकर पास हे। अरे, लेकिन बैठ जाथंव, रेंग रेंग के थक गे हंव। श्री आप ही मन के नाम है ना? हाँ। ए लो आप मन के पार्सल। Thank you. Welcome. अरे, ये घर में कूलर वूलर सब लग गे हे, लाइट भी। अरे दीदी, तैं यहाँ का करत हस? ये दे, हमर घर ला देखे बर आए रहेंव। कौन? तुंहर घर यही है? हाँ, हाँ। का दीदी, तहूँ अच्छा मजाक करत हस। आ ना अंदर। हाँ, चाबी एकर पास हे। आ बैठ दीदी। हाँ, हाँ। कइसे दीदी ल देखे देखे कस लागत हे? कइसे घूर घूर के देखथस रे? मोर सहेली हे, तोर दीदी हे, जा पाँव पर। ए, पाँव पर दीदी। दीदी के सहेली हे ना, तभे देखे कस लागत हे। सच में बहिनी, ये घर हमर हरय, तुमन ना किराया म होहू। अच्छा, हो सकथे। पक्का ना तुमन ए घर में किराया म हो? मोर पति तुमन ला किराया म दे दे हे घर ला, अउ मोला बताएच नइ हे। अउ दीदी, तुंहर शादी ला कै साल होगे? 2 साल तो होय हमर मन के शादी ला। अउ तुंहर मन के? हमर शादी ला ए दे दुए महीना तो होय हे। ये दे, पहिली मिले रहितेन ना, तो तोर शादी में मैं अउ मोर पति जरूर आ रहितेन। अरे का बताओं दीदी, हमर शादी कैसे होइस हे तेन ला। अई, का मतलब बहिनी? छोड़ ना दीदी ये सब ला, किस्मत से मोला बढ़िया पति मिल गे हे, यही मोर लिए अच्छा हे। हाँ। ए जी, तैं काबर ओती पलट गे हस? अरे वो शाम के टाइम दूसर पराया औरत ला नहीं देखे कहिथे। का नाप सनाप कहिथस जी? ए कोई पराया औरत नो हे, मोर सहेली। अरे पराया नहीं हे तभे तो मुंह ला लुकाए हंव। का? छोड़ ना बहिनी, नहीं देखंव कहा तो मत की देखे बर। अरे देख ना जी। अरे समझ ना, ओती देखहूं तो तूफान आ जाही, बादल फट जाही, समुंदर के पानी करिया हो जाही। अरे पलट त भगवान एती। अरे तैं इहाँ का करत हच? दीदी, तैं मोर पति ल जानथस? अरे ये तो मोर पति ए, पागल, कुछ भी बोलथस। ए जी देख तो, ये दीदी का कहत हे, बता तो तैं काखर पति अस? हाँ जी, बता तो काकर पति अस तैं ह? अरे बता ना जी। हाँ हाँ, बोल ना जी, तैं काकर पति अस? अरे चुपा यार, मैं तुम दोनों के पति हूँ। अब तही बता यामिनी, एमा मोर का गलती हे? एकर भैया अउ एकर बाप मन मोर मुंह ला बांध के जबरदस्ती शादी करा दे हे, अउ शादी के बाद एला बताते कि ऑलरेडी शादीशुदा हों करके। ए मर जातिस, अउ ए मरतिस त एकर बाप आके मोला मार देतिस। अरे यार, कभी कभी लगे कि मैं खुद मर जाऊं करके, लेकिन फिर सोचा मोर मरे के बाद तुंहर का होही। कोई बात नहीं जी, मोला तो ये सब के बारे में पता नहीं रहिसे, एमा तुहरो कोई गलती नहीं है। मैं ना अपन घर चल देहूँ अउ अपन फैमिली वाले ला बोल दूहूँ कि मैं खुद अपन पति ल छोड़ के आ गए हूँ। भले मोर भाई अउ मोर पापा मोला गुस्सा से मार दिही त मार दिही। अइसे काबर बोलत हस बहिनी? एमे ना ककरो गलती नहीं है, जो होना रहिस सो हो गए। हाँ, अब हमन चाहबो त हमन साथ में रह सकथन। हाँ, मैं तो तैयार हूँ दीदी रहे के लिए। हाँ, तो महूँ तो रहे बर तैयार हूँ। क्या हो गया? हाँ, लेकिन मैं तैयार नहीं हूँ। हाँ, तो तैं मत रही, तोला जहाँ जाना है वहाँ जा। अरे नहीं नहीं, महूँ तैयार हूँ भाई रहे के लिए। लगथे मन मोला घर से बाहर खेद दिही। लेकिन दीदी, ये सब के बारे में मोर घर वाले मन ला नहीं पता चलना चाहिए। बहुत पागल किस्म के आदमी हे ओमन। हाँ हाँ, ठीक है। दीदी, अब तो चाय बनाए बर पड़बेच करही। चल, मैं चाय बना के आत हूँ। हाँ, चल, महूँ आत हूँ। हे भगवान, तोर लाख लाख शुक्रिया हे, आज तैं मोला बचा लिए। ए दादा, अब तो अच्छा नींद पड़ही अब। 7:30 के बजत हे रे। अरे, ये मोर ननद कइसे फोन करत हे? हेलो भाभी, कइसे हस? मैं बढ़िया हूँ, तैं बढ़िया? हाँ, महूँ बढ़िया हूँ भौजी। अउ मैं तोला ये बताए बर फोन लगा रहे हूँ कि मैं तुम्हर घर आवत हूँ। का? काबर आवत हच? का भौजी? मतलब, कइसे अचानक आवत हच? वो का हे ना भौजी, तोर भाई हे ना, कुछ दिन के लिए काम में बाहर गे हे, त इहाँ का करहूँ खाली पीली, तेखर ले सोचत रहेंव कि तुहर मन से आके मुलाकात कर लेतेंव। ले न त आन दिन आ जबे। नहीं भौजी, मैं आजे आहूँ, सामान उमान सब ला पैक कर डरे हूँ। अरे, लेकिन हमन तो घर में नहीं हन। अरे, फोन कट गे, लगथे नेटवर्क नहीं हे। अउ घर में नहीं हन कहत रहिसे, एखर मतलब नवा घर में होही। हाँ जी, सुन तो। हाँ। अरे, वो ससीता आवत हे। कोन ससीता? अरे, मोर ननंद। अरे यार, ये तो जौहर हो गे, ओला ये सब बारे में पता चले नहीं देना हे भाई। अच्छा सुन, मैं ना काम में जात हूँ अउ ससीता ही तुमन संभाल लिहा, ठीक हे? कइसे बॉडी साडी नहीं बनत हे का? भाई, तैं कोन अस गा? इहाँ काय करत हस? ये मोर दीदी जीजा घर हे। का? तोर दीदी जीजा घर हे? आगे का आवाज आवत हे? ससीता? हाँ भौजी। ए कोन ए भौजी? ये हे ना, भाई हरे। चला जल्दी अंदर। हाँ। छोड़, हटा। आजा बैठ। कैसे ससीता, तैं गुटखा उटखा खाए बर सीख गे हस का? गुटखा नो हे भौजी, सौंफ हे। वैसे भौजी, हाँ? जहाँ तक मोला मालूम हे, तोर तो कोनो भाई वाई नहीं हे, त फेर ओह कोन हे? ओह ना दीदी, मोर भाई हे। भौजी, एह कोन हे? वो ना मोर सहेली हरे। ओकर ना पति कुछ महीना के लिए बाहर गे हे, तो हमर घर ना रहे बर आए अपन भाई दोनों। अच्छा, लेकिन ये तो अपन ससुराल में भी रह सकत रहिसे, इहाँ का करत हे? हाँ दीदी, लेकिन मोर सास ह बहुत बेकार औरत हे। मोर पति के घर से बाहर जाए के बाद मोर ऊपर बहुत अत्याचार करथे। हाँ, मोरे सास कस होही, मोर पति के बाहर जाए के बाद कतका मोर ऊपर अत्याचार करथे। हाँ, ले ठीक करेस बहनी, इहें पड़े रही। रुक दीदी, मैं तोर लिए पानी लेके आत हूँ। कितना अच्छा है बेचारी, है ना? हाँ, हाँ। ले ससीता, मैं तोर ना चाय बना के लेके आत हूँ, ठीक है? हाँ, ठीक है भौजी। और भौजी, थोकन शक्कर कम रख देना। हाँ। हाँ। वाह री, तोर सास तो तोर पर भारी अत्याचार करथे। का करबे दीदी, वो अचानक से ना बात ला घुमाए बर पर गिस हे। ले दीदी, मैं पानी दे के आत हूँ। हाँ, मैं चाय बनात हूँ ना। हाँ। अउ भाई, का नाव हे तोर? अरे, मोर नाव दीदी, मोर नाव ना अल्लू अर्जुन फर्जी हे। वाह, बहुत अच्छा नाम हे भाई तोर तो। इसे तैं काय काम करथस भाई? मैं दीदी? हाँ। मैं है ना अपन दीदी जीजा के सेवा करथंव। वाह, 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 कतना अच्छा काम करथस भाई। अउ तोर जीजा काय करथे? मोर जीजा ह, ओ दे आवत हे, ओखरे तीर पूछ लेना। आ जीजा बैठ, मैं तोर लिए पानी लेके आत हूँ। हाँ, हाँ। ए टूरा तोला कैसे जीजा कहिथे भाई? अरे वो है ना, हर पति पत्नी ला अपन दीदी भाटो मानथे बहिनी। ए ले जीजा पानी। अउ थोड़ा दिमाग से कमजोर ही बहिनी हे। हाँ भाई, तभी तो मैं सोचत हूँ कैसे चश्मा ला अलकरहा पहिनथे। ले मैं आता हूँ। कैसे जी, आज कुछ खाए पिए के नहीं लाए हस का? अरे यार, आज वो जल्दी जल्दी में ना कुछ लाय ल भुला गे यार खाए पिए के लिए। तोर हमेशा के अइसने हे। अरे ले ना पागल, कल ना तोर लिए ना पूरा दुकान खरीद के ले आहूँ, ऐसे रिसाए मत कर पागल। ए भाई, तैं कैसे ओकर हाथ ला धर के खड़े हच? वो ससीता, श्री आज मोर साड़ी ल पहिने ना, तो तोर भाई ना गलती से ओला पकड़ डरिस होही। अरे हव, हव, गलती से पकड़ डरे रहेंव। अच्छा। श्री, आ तो मोर साथ खाना बनाए लगबे। हाँ दीदी। अच्छा होइस दीदी, आज तो मोला बचा लिए। सही में दीदी, मैं कुछ नहीं करे हूँ आगे से। तो मैं कहाँ कुछ बोलत हूँ पागल? चल जल्दी आ, खाना बनाए लगथन। हाँ, ठीक। सुन तो जी। चल ना, ईंटा ल मैं भेजवा दूँ, ठीक है? हाँ जी, सुन तो, ये ना कान के पेच लगत नहीं, लगा देना। हाँ, दे ना, लगा देथंव। अरे मोर जान, इतना छोटे से काम। नैना के कोर ले मारे मोला बान, बोली बचन तोरे कोइली समान। कैसे जीजा पराए औरत ला छुअत हे? नैना के कोर ले मारे मोला बान, बोली बचन तोरे कोइली समान। देख, कितना अच्छा लगत हे। चिरे करेजा गोरी मोर, ये तोर। हाय, काखरो नजर मत लगे। तैं कैसे बइहाय कुकुर कस ओमन ला देखत हस टूरा? नजर लग जाही त चल जा ए मेर ले। दीदी, ए दीदी। का हो गे रे, का हो गे? का हो गे? एती आबे पहिली। त बताबे। दीदी, मैं जीजा ल देखे हंव, तोर सहेली कान म ना बाली पहिनात रहिस छू छू के। अरे भाई, ओह मोर करा आए रहिसे, लेकिन मैं काम करत रहेंव ना, त तोर जीजा करा भेज दिएंव, ओह पहिरा दिही करके। अच्छा, लेकिन दीदी, जीजा तो ओकर बाल ला चूमत घलो रहिसे। चूमत नइ रहिस होही रे, ओ एक आध ठन जुहां दिख गिस होही ना, तेला दांत म चीप के मारत रहिस होही। अच्छा, हाथ म मारतिस त हाथ गंदा हो जातिस ना। हव भाई, तैं तो भारी समझदार हस। भारी दिमाग हे जीजा के, महूं एक दिन जीजा कस बनहूं। चुप रे, तोर एके ठो बिहाव होही। कइसे दीदी ह सादी के बात करत हे? फिर जल्दी खाना खा लेबे। अरे थोड़ा देख के रेंगे कर जी, गिर गार जाबे। तैं तो हस ना मोला उठाए बर। जा तो, तैं पहिली अपन साड़ी चेंज कर। हव दीदी, हव। तैं कहाँ जाथस भाई? तैं का ओकर साड़ी के पिन ल निकालबे? हे भगवान, का कर डरेंव। ए दे जी तोर टिफिन। हाँ। अउ सुन ना, हाँ। कल हमर बर कुछ खाए पिए के नइ लाए रहे, आज लेके आबे ना। हाँ, हाँ, ठीक है। यामिनी दीदी टिफिन ला दिस हे अउ खाए के मंगाइस हे, मैं नइ जानंव। दीदी, पूरा घर म ना डर डर के रहे ला परथे, ससिता दीदी जान मत जाए कहिके। हाँ, ओला ना कइसनो करके घर भेजे ल पड़ही, वरना ये सब चीज के बारे में ओला पता चल गे ना, तो ओकर जान ही निकल जाही। अपन भाई से बहुत प्यार करथे बेचारी ह। कुछ कर दीदी। हाँ, रुक जा, मैं ओला फोन करत हूँ, कुछ ना कुछ रास्ता निकालही ओहा। हेलो। सुन ना जी। ले दीदी, तहीं बोल ले। हाँ, ससिता ल ना हमर मन के ऊपर शक होए ल धर ले हे। हाँ, तैं ठीक कहत हस यार, ससिता ल कइसनो करके ना घर भेजे ल पड़ही, वरना कहीं वो जान जाही त बेचारी ल बहुत दुख होही यार। चल ना, मैं आत हूँ, फिर कुछ ना कुछ रास्ता निकालबो, ठीक है? हाँ जी। ले, अब वो आही ना तो कुछ न कुछ रास्ता मिल ही जाही दीदी ला घर भेजे के। हाँ। टूरा अपन चश्मा ल कइसे छोड़ दिए हे? हाँ जी, सुन तो। हाँ जी। अरे भाई, आज इतना जल्दी काम ले कइसे आ गे? हाँ, रुकबे, बतात हूँ दीदी। हमर भट्ठा म ना जो कंपनी के सीमेंट लात रहेन ना, वो कंपनी हमन ला फ्री टिकट दे हे बाहर घूमे जाए के लिए। अरे वाह भाई, बढ़िया, जावा घूम के आहा। हव दीदी, जावत हन। अउ रास्ता म ना यामिनी के सहेली ल ओकर घर छोड़ देबो, ओकर भाई के साथ। अरे वाह, सही कहत हस भाई, कतेक दिन तक रही बिचारी मन इहाँ। जीजा, अब हमन घूमे जाबो का? तैं ह का घूमे जाबे ओकर संग? चल जा एमे ले। दे मोर चश्मा ला। जा। यामिनी, चल तो सामान पैक कर, आज ही निकलना है हमन ला भाई, टाइम नहीं करना है। चल, अब्बड़ टाइम में घूमे के मौका मिलत हे। चल श्री, तहूँ अपन सामान पैक कर लेबे। हाँ। एक नंबर प्लान सक्सेसफुल होगे। सुना तुमन ना, अइसने कुछ भी बैग वैग ला पैक करके रखा, दीदी ल बताए के लिए कम से कम। हाँ। ए जी, ससिता ल जान पूछ ना, कितना टाइम जाही घर, अउ बस स्टैंड भी छोड़े लगही। हाँ, हाँ, रुकबे, मैं दीदी ल पूछ के आत हूँ, कितना टाइम जाही। दीदी, तैं कितना टाइम जाबे? चल ना, तोला बस स्टैंड छोड़ दूँ फिर मैं। का? मैं अभी नहीं जाऊँ भाई घर, ये घर ला सूना कैसे छोड़ दूँ? तुमन आ जाओ, ओखर बाद जाहूँ मैं। अच्छा, अब बाकी जाबे, जा सकथस, कोन सा हमार घर ला कोई उठा के ले जाही? तैं मोला जबरदस्ती भेजना चाहत हस का भाई? ले भाई, ये मैं जात हूँ। मैं तोला काबर जबरदस्ती भेजहूँ? तोरे घर हे ते जिंदगी भर इहें रहे रही। चल, अब ससिता दीदी अपन घर चल दिही, त डर के रहे ल नहीं पड़ही। हाँ, एकदम बिंदास रहिबो। का होइस जी, ससिता ल छोड़े बर नहीं जाथस? अरे यार, दीदी तो घर नहीं जाऊँ कहिथे, तुंहर आत ले घर ला राखहूँ बोलत हे। का? अरे भौजी, तुमन तो जाने वाला रहा, कैसे नहीं गया? अरे तोर भाई बताइस कि ट्रेन 7 बजे करके, तो अभी जा का करबो हमन हा? यामिनी दीदी, तैं रात में कोई महिला के रोए के आवाज सुने हस का? अरे हाँ, इही में ना एक झन महिला ना जल के मर गे हे, तो आदमी मन बताथे कि रात में निकल के रोथे ओकर आत्मा ह। त रात के ससीता दीदी अकेला रह जाही? अरे हाँ, मोर ननद तो शेरनी हरे। हाँ हाँ, मैं काखरो से नहीं डरंव। वो छोटे मोटे चुड़ैल से थोड़ी डरही, चुड़ैल मन आके मोर ननद ला देख के डर्रा जाथे। श्री, चल तो मोर सामान मन ला पैक करे लागबे। हाँ दीदी, चल ना, मोरो सामान ला पैक करना हे। हाँ, अउ ससीता, तैं ना मेकअप थोकन कम लगाए कर, चुड़ैल मन कम चमकही तोर से। हाँ। दादा, वो जल के मरे तेन ह कहूँ रात कन आके महूँ ल खा दिस त। एक काम करथों। भाई। हाँ ससीता। ए भाई, सुन तो। हाँ, हाँ, आत हूँ। ए मोटी, आ तो ससीता का कहत हे? वो मैं कहत रहेंव, तुमन घूमे जात हा सब झन, त मैं इहाँ काय करहूँ अकेला? अरे रुक जा ना दीदी, इतना दिन में तो आए हस तैं। अरे नहीं, नहीं भाई, मैं इहाँ रुक के का करहूँ? अउ ले तैं मन भाई के सामान उमान ला पैक कर, बस स्टैंड मत छोड़, मैं चल दहाँ खुद। अब ले, अब जाहूँ कहत हस दीदी, तब जा सकत हस भाई अब। दीदी घर जात हस? हाँ, हाँ। ए ले 10 के कुछ खाई खा अरे ले। नहीं लगे दीदी, नहीं लगे, नहीं लगे, नहीं लगे दीदी।